हेलो। बेटा। कहाँ पे बैठे हो? हैं? कहाँ पे बैठे हो? ए बापा, एक मिनट भाषा मत हिरका। गेल नहीं कर देना, सीन उल्टो घूमे दिमाग। वाह। मेरी मौज। दफा, दफा, दफा एकर भड़क दे। अब मैं के गो, तै तो भगवान की सोगन मैंने गेल कर दी, एक मैं भड़ घणा दी था, पण एक बेटा कोनी संसार में। क्यों करे? हैं? मजे आ गए नी? क्या आ गयो? मजे आ गए। मजे बस वाइट गप तेरा माडी आवे। हाँ। तेरे बाप ने तै गप टेकी, मैं कितनी दिन हम टेकी। अरे, मजे आ गए भाई। हाँ, ना बा छोड़े ना को टेके। हाँ, सही है। कितनी स्टाइल सुनाई। अरे, सही स्टाइल सुनाई। हैं? अरे बाप, एक दिन सब्जी माडे टांगी ले। दिन धर्मेंद्र फोन आयो। खाई गो? धर्मेंद्र। धर्मेंद्र, आदमी को? हाँ, हाँ। हैं? मिनके आंख नहीं जाणो। कर। ये तो गए मेरे बोबो मोटा कर दे। वाह। वाह, मिल गया तो फोन कमरा की गोरा की जाम मेले में आंसा टीचिंग में। टीचिंग में। तो गोटा कितना लाऊं? ए, तो। मैं वो एक हवे दो तीन लाई ने गुना ने हाथ ले रही हूँ। ओ, दो बोले। हाँ। हाँ, फिर हम राजी करना पड़ी हमें। मऊ। मऊ, आज लिए हांडो कदो घणो है। अब ये भी नहीं ठा गया होगा, वो हांडो को जो घणो है, वो जब मार देला, मेरे पतली कमर तोड़ छोड़ देला। तोड़ के मैं गया, मैं बड़ी में टिंगे तो 2 घंटा ही को छोड़ देला। हाँ। हैं? हाँ। बाप रे। तो आमने? आमने ले बात जानी मैं कह रहे। हाँ। हाँ? मैं कह जो। खैर, शादी? हाँ। बात बस कराई। काट बाऊ। बाऊ। तो मिनटा तेरे कान को हाथ में आ गया। बाऊ को हाथ में, कान खूर मेरे हाथ में। उठ जा। हाँ। रात बेटा मैंने ये टेंशन न करी, मेरी मांग सुन एड़ी। के करियो? अन कमा ये रन दोनों ही। कमा ये कौन? कमलेश तो हूँ। कमलेश खेलो तो वो धर्म कौन, धर्म कौन है? हाँ, बात लियो। हाँ। हाँ? वो आके जल्दी करनी है, फोन में करनी। हाँ, हम लोग रहने गिड़े, हम मेरे कन आ, आ जातन पुता आई। तो भी मैं डायरेक्ट बात क्यों कराई? तो वो अभी धर्म कराई। हाँ, हाँ, बा मिनकी। हाँ। धर्म घर बोई बोई? वो घर के पुता आई 2-3 दिन। है, तू बाप है? वो तो बाप है। हैं? हाँ, हाँ। हाँ। मैं रात मिस कॉल किया बिन घणे पुट को करियो फोन। करे? बने। नहीं करे, हूँ तो बाहर आधी रात को टेक दौर पुटो। तेरे बाप ने नंबर ज्ञान कोई है। हाँ, मैं तो और रात दाल मैं फोन कर गए होंगे, याद करे, मैं गए होंगे शादी करने वाली। नंबर दिना? बस मैं वो देखा टेक, घर भड़का है मैं गयो। हाँ। कहांगे तो लो, मैं मिस कॉल कियो, कहांगे स्विच ऑफ बताया, बस हेड डाल दियो, दूर के करूँ। हाँ। नंबर ते क्या मैंने? थान ते क्या? हाँ, मैं धर्म भी बते क्या, मैं डायरेक्ट कर बात कराई खा जैसे ही। हम तो शादी कद करा? भाई, मांगी सो तो मैं तो फूल माला ले उड़ी भी हाथ में। अरे, दे, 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 मारो।